म्यूजिक बाय रोशन कुमार। कमर हिला के नचाए करे जा, नहीं तो ठोक दे सन की जब भेजा। कमर हिला के नचाए करे जा, नहीं तो ठोक दे सन की जब भेजा। हई रंगदार लइका लोग हमसे डरेला रे जिला कि जिला सीतामढ़ी के हई शेर लोग दिले कहेला कि जिला सीतामढ़ी के हई शेर सब दिले कहेला। हमारा सोझा में यही जा बोली नहीं कोई, रात के व्यवस्था आजू तोहरे संगे होई। अच्छा हमारा सोझा में यही जा बोली नहीं कोई, रात के व्यवस्था आजू तोहरे संगे होई। थाना पुलिस के भी हम पे असर नहीं पड़ेला रे जिला कि जिला सीतामढ़ी के हई शेर लोग दिले कहेला कि जिला सीतामढ़ी के हई शेर सब दिले कहेला। म्यूजिक बाय रोशन कुमार। मुडी आज बनल श्रद्धा जे नहीं पूरी तो पिस्टल के धुआं तोहरा लहंग भीतर उरी। सुना हो मुडी आज बनल श्रद्धा जे नहीं पूरी तो पिस्टल के धुआं तोहरा लहंग भीतर उरी। लफुआ लिस्ट में सबसे ऊपर नाम हमारे रहेला तो जिला रे जिला सीतामढ़ी के हई शेर लोग दिले कहेला रे जिला सीतामढ़ी के हई शेर सब दिले कहेला। राइटर विकास सूरज समियाना दीफार हो, रोशन कुमार के कुछो ले बुना बिगार हो। सुनो धीरज चंदन दीपक समियाना दीफार हो, रोशन कुमार के कुछो ले बुना बिगार हो। राम जी राज न छोड़े जकरा ऊपर खिस भरेला रे जिला हाँ जिला सीतामढ़ी के हई शेर लोग दिले कहेला रे जिला सीतामढ़ी के हई शेर सब दिले कहेला। बुझल कमर हिला के नचाए करे जा, नहीं तो ठोक दे सन की जे भेजा। हई रंगदार लइका लोग हमसे डरेला रे जिला कि जिला सीतामढ़ी के हई शेर लोग दिले कहेला कि जिला सीतामढ़ी के हई शेर सब दिले कहेला। बाघ आर्ट रिकॉर्डिंग स्टूडियो राजापुर सोनी बाजार सीतामढ़ी बिहार।